अखियां में काला कि सच्चा हूँ का जरवा न लागिन में ये जे की आज प्यार आशीर्वाद दुलार प्यार तोहरो लोग से कम मिला दे ताली बजा के हल्ला करा के तू लोग आ तू हो वाह इहे प्यार रहे के चाहिए आजीवन रहे के चाहिए प्यार करता आजीवन करा मत मरत तनिको भर कर प्यार करता आजीवन कर कि पहिले से ज्यादा लगिले चाहती और सुना दुइए महीना में बनल बाबेटी कि नहीं हर में रहलू टूटी ससुरवा में कोटलुए जा कहता यार ये बताओ जब तू कुंवार रहलू तब पियवा से पहले हमार रहलू बताओ आ जब तार बियाह हो गई तब तू मोटाई लगे देखा अच्छा रउआ ये बताई कि रउआ डांस करे आइल बनी कि मारपीट करे आइल बनी पहले हमरा ई बताई रउआ देखत रहनी कि जब हम आई नहीं रउआ ऐसे नु नाचत रही कि लगत रहे कि बस पर रउआ कूद जाई पर ई सब करेली आ कह कि यार आप देख लेते हैं यार चाहे मार हैं ननु मार पे देख अच्छा इनके देख के ना लगता कि पक्का ही मारपीट करे आइल बड़ी क्या बात देख लेते कौन है टक्कर में बड़ी सुंदर वाली सुघर वाली भगवान करे रहुआ 3-4 गो बियाह हो अरे 3-4 गो में से एको गो तो हो यार अभी तक ले 8-10 हमरा तक के आशीर्वाद नहीं की देते 3-4 गो बियाह हो अनुपमा जी जी अभी तक ले 10 गो ले हो गई किसका इनका अब हम इतना पर्सनली तो नहीं जानत मैं कितना भइल बबिया एके के पसंद है जिले जाओ पसंद ना हम चले घर तेरा लग के ले जा चिमनी को इतना पथोई ले जा मुझे तो कोई आशीर्वाद ही नहीं देता कि जा भाई तार 10 गो बियाह हो 10 गो में से भैया एक सागर मेरा एक गो तो बियाह हो हमार क्यों आशीर्वाद नहीं के देत हमरा ऐसे कि हो गई नहीं कंगाल हम तमाल के चक्कर एक गो बा इतना लोग ओकरा से लड़ी ला कि बस यही देखत नहीं कि हर दू हफ्ता हमारा ब्रेकअप होत रहेला क्या करा जाए आप लोग देख लीजिए इतना हमको प्यार देते हैं कि आप लोग को छोड़ के जाने का मन ही नहीं करता क्या किया जाए जिंदगी में कुछ है नहीं खाली पैसा कि नहीं हर में रहलू टूटी अरे ससुरवा में कोटलुए जा ई गाना जे सुन ले हो ते कम से कम हमरा संगे मिल के गाई आज निमन गाई उ मंच पे भी आके गाई त लागे सैये के बेल रोटी खइलू त लागे सैये के बेल रोटी खइलू पहिले से ज्यादा लगिले चले सुनत रे महीना में बनत रुका हो कि नहीं हर में रहलू टूटी यही का करता रहा कि ससुरवा में तलाके अच्छा भाई तुम लोग गायक ना फैला ना तो हमनी के तो पेटे पे लाल चल जाए इतना तो सुगर का उतर तनिया जिनका हाथ में मोबाइल लेके हो तनिया अपने के लिए एक बार जोरदार ताली रवा सभी बजा ले तलागे सैये रोटी खइलू तलागे सैये रोटी खइलू
प्रखंड प्रमुख साहिबगंज बहुत बहुत आशीर्वाद पुरस्कार भगवान से ये कामना कर और आगे बढ़ी आराम से कहवन विटामिन तो हर पियाउनु हो पियले बड़े कहवन पियाउनु हो सेवा सेवा दाने चमके नु हो पियले बड़े लई कहत है कि सुनो तारा भीरी रहने नु त तू बरा गए कि सुख पावे तना कहीं हो कि हम दिन भर बैठल रही हो ना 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 भैया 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 ए भैया अरे सुनी नु हमार बात सुनी प्यार से कुर्ता वाला भैया आराम से प्यार तनी बोलाई नु कुर्ता वाला भैया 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 रहे दे ऐसा ही रहे दे जे हवाले वही बाजार गदगद हो जाला कि सोचेला कि ठीक बा यार जिंदगी में का रखल बा सही बात आज एकरा के पास पैसा नहीं चुकरा भी कुछ नहीं के सही बात आज जिंदगी में सब जरूरी बा इंसान के पास आज एकरा भी नौकरी बा ओकरा भी छोकरी बा बढ़ले बा तारा भी छोकरी बा तब तोरा से ज्यादा भाग्यशाली केहू नहीं खे तनी कौड़ दिखाई भैया तो गोरी तनी है नया बहो पियारा गोरी तनी है नया बहो पियारा वाली बात हो गोरी तनी है नया बहो बनला अवधेश सिंह जी जिनकी तरफ से बहुत बहुत आशीर्वाद पुरस्कार भगवान करे करे कहाँ गई नहीं अवधेश भैया वाह वाह कि गुलू गुलू गाला दुनो अरे भइल बा हो अरे बुआ जई से कहवन विटामिन खइलू अरे गे हो सुनर की हो ई बताव अवधेश भैया के कोरा में जैसे हमरा भूल गइलू हनिया अब है इनकर तो कुछ कहे कि भी मन नहीं करत कि अवधेश भैया के देखते हमरा भुला गइलू प्यार दे हैं पेट में टेबल ना भूलेलू प्यार बाकी ना उनकर से बानू अरे हमरा से प्यार करके कुछ मिली जी ना सब कुछ मिले तब तू अभी तक गलत फहमी में जियत उनकरा से प्यार करबू तो बहुत चीज मिली बहुत कुछ मिली प्यार आशीर्वाद अलग से मिली गाड़ी बंगला का नहीं क्यों उनकरा भी दो चार गो लइको मिली लड़का पैदा करे करे तो हुए रही है भाभी मार के भगा दिया घर से हमरो के तोहरो कहिए कि बता हमारे घर आके हमारा घर तोड़ दी हैं कि अरे सोनू के करदानी के ई पानी हां जवानी के लेकिन ई जवानी के पानी नहीं पसीना एक कहतरी पानी हां जवानी जवानी के थोड़ी है पसीना चुहत कौन बुलंद म्यूजिक सेंटर देखिए म्यूजिक सेंटर की तरफ से अगर सही मिलत रहो तो भगवान करे राउत चैनल आगे बढ़ो जी तोहरो फायदा हमरो फायदा अभी दो चार चैनल वाले ऐसे हैं जिसका नाम नहीं ले ले बाकी कभी कभी गूगल पे से भी हमको पैसा आ जाता है ठीक ठीक गूगल पे लोग कर देता है कि ठीक ठीक कि संजय विशाल याद है सारी के कई से भूलई हुए तलागे सही बेल रोटी
निमन से सुने वाला श्रोता इतना सुंदर हमार नित्यांगना तो मजे नहीं आ जाए जी फिर रउआ सबे भुला गए तनी एगो ताली बजा के रउआ सबे आशीर्वाद दे।